रिमा झीमा देवा तारी सी गई अबाया गाना ने लाग गई काई रे मना धीरे रे धीर भर चलली रे चललियो से का भाई बा धूपला बनी लाल बाबू राया अब सहोरी के लिहानी उठाई रे मना धीरे धीरे आजर टोइले पाजर टोइले अब कावाना बतरिया तारी अरे नाचो तो याद में नाचो तो केने बछोट केने एकरा रोशन चौकी में लाग गईल छोटा रे मना धीरे धीरे मना रखनी में लाग गईल छोटा रे मना धीरे धीरे तम तारा रा रा समधी मार दिया छारा रा रा अरे जेवाना बैठी ले राजा हो जनक राजा बस्तर धरी ना उतारी दी झजरे गेरुआ गंगा जल पानी पौआ पखारे नौआ पहले के गाड़ी हो आए बड़ा गाड़ी यही से सीढ़िया में गौले बानी अरे साउंड डाला तहार का नाम हो सनू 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 मुड़ी उठाओ सुन ले सोनू आ भाई बकील साड़ी पहिरनी सुन ले सोनू आ बो छिनारी तीन सरिया पहिरेले अब लाला का पियर का हरिहरा का हाय सिया राम के भजे लाले हलाला का पियारा पियारा का है अब सब माजा मारे हरिहरा का सुन ले सोनुआ बछिनारी तीन मर्दा राखेले कवन कवन अब बूढ़ावा जवाना का लइका बूढ़ा बूढ़ावा लइके हलइका हो अब सब मजा मारेला जवाना का मुड़ी उठाओ उठाओ तार भाड़ा उतारे भौं हाँ अभी तो हाफे चांस भइल बा सोनू भाई बगैली रूस घरवा में जाके गईली सूत तले ओकरा नैहर के गदहा आवेला ओकरा के जगावेला गदहवा ही लगा हाँ जी कितना नीमन लागेला बताई
कमेटी की ओर से 51 रुपया गोपाल गाड़ी पर मिलल, हार्दिक प्रणाम बा बबुआ। छोटे लाल राय जी के बहिना के गाड़ी देवे खातिर 51 गो मिलल बा। अगर चाहता है जे गाड़ी ना सुने 100 रुपया खर्चा करी। आना तही आवेदन ना गइल बा तरैया थाना में, 10 मिनट हम इंतजार करे, ओकरा बाद FIR। अरे वही लगी लिखा है। अच्छा जाए दी राय जी, जेकरा नोहे ना रही बकोटी का, अगर सार बहनोई के नाता ना रही तो केहू केहू के चिन्हित जी, तब तनी रहो के स्वागत करे के पड़ी ना, तनी करे के पड़ी बबुआ। सुनी सुनीली छोटे लाल राय गाड़ी, अरौरा बहिना के कोता हक दुआरी, ओई में चले लाटमटम गाड़ी, ओई पर हुआ के भइनी सारा, ओई में हम खाए पूरी तरकारी, ओई में हो जमू बनावेले दाढ़ी, ओई में हम चलाई रे गाड़ी, ओई में पासी भाई छेवेले तारी, ओ में हलुआइया बनावे तरकारी, कहाँ भुलाइल बिया राउर पारी। धन हरे दुआरी। देखिए तो हई ऐसा ने भगवान हित देश। तारकेश्वर जी के, बिकी जी के, विजेंदर हम ना करिए ई कोट बरी कर दिलबा है। बताओ ना, हम अपने मौगी के हम अपने नाव धके गरियाई गरियाई गरिया दे विजेंदर बुक के गरिया दे। बीपी विपिन के, विपिन विजेंदर राशि दे के भई। तारकेश्वर एगो हमरो सार के नाम हो बबुआ। अब देख लिए तारकेश्वर बाबू 41 गो आइल बा, 80 गो बढ़ा दी। तारीख पर लाल बाबू राय जी, छोटे लाल राय जी रउआ ना इला से तारीख पर बेल्ट टूट गई है। तारीख पर ना आए तो केस खुल जाएगी ना जी। बबुआ हो विजेंदर गरिया में कोनो का हमरा दिक्कत लागल बा, गरियाइए दी। हम अपना मेहरारू के गरिया दिले। ओहो भाग्य हमार मेहरारू राम जी के बियाह में गाड़ी सुने काहे गरियाइले जानता नहीं। काहे हमार मेहरारू अर्धांगिनी हो। औरत से शादी कल जलानू तो आधा औरत के शरीर चल जाला पति में, आ पति के आधा शरीर आ जाला पत्नी में। यही से राम जी सीता जी के लेके गईले, ये हमार वनवास भइल बा, ता आधा सीता हमार शरीर ले ले बाड़ी, ता आधा शरीर रह जाई महल में, आधा चल जाई वन में। ए से राम जी अर्धांगिनी के लेके गईले। कहीं भी नहाए जाए के बाद, तीर्थ धाम करे जाए के बाद, बाबा धाम जाए के बाद, तो औरत के लेके जाई। औरत के लेके ना जाए तो रउआ बाबा धाम गइले से कोनो फायदा नहीं के ना। आए बरा के लोग मेहरारू कहते सुन तनी का कहतारू, हम का कहतारू हई मैंने भाव में कहते नहीं। हाँ तार बाबजी हमार भाई लगले, हम तार का कहतारू हई। रतिया में लागी ले, रतिये में तार ऊ लगी ले, हाँ आ दिनवा भर तार बाबूजी तार हाँ, भाभी देखो लगले। ये। पागल कहीं यही से औरत के गाड़ी दिले, राम सीता के लेके गईले। आ हमने के मेहरारू कहतारी से सुन तनी 10 रुपया कर्जे न होई, हमरो के बाबा दाम ले लेना चली। तो कहतर जे एक थप्पड़ मारम नु तो
तो रैया नाहर पर गिरब तो बाबा धाम अकेले जाके का करो बाबा तो अपना मेहरारू के संग पार्वती के संग बैठल बड़े देवघर में हाँ जी अगर पार्वती देखिए तो कहीं जे रो देखता नहीं ई परिवारवा के कहाँ छोड़ दिल बा तब मार के आवता तो पार्वती जल लेवे दी है कहीं जे जौन अपना मेहरारू के ना भोज महाराज जी हमन के हो जी जौन अपना मौगी के इज्जत ना करी दूसरा के इज्जत करी इस औरत के गाड़ी दिए जरा राय जी ताकि ओकरा मांग में सेनु डालल बा आधा हमार शरीर चल गई बा घरे बा आधे देहिया लेके घूमता नहीं हो हम गाँव हमारा औरतियों में गावतिया कहे कि पति में आधा वो पिया ऐसे औरत सिंदूर करेली सन आधा पति बारे आधा वो पिया सेंटर पर सिंदूर हाँ एकदम मिडिल में अब ये घड़ी के मेहरारू के ना कहे हई बारी है सोनिया बो हाँ ही कर मेहरारू है सोनू बो उ तो हेजी करेली ऊ काहे कहे ले जे ऑपरेटर हाँ मेन रोड जाम बा आजा मलमलिया बाईपास पर बबुआ ऐस अपना मेहरारू के गोरिया दे बहुत बोलता हो गिरिजी के मौगी गईली रूस रूस विजेंद्र भाई पर गईली रूस रूस घरवा में जाके गईली सूत सूत तले ओकरा नैहर के बोका आवेला उनका के तिलकहरू ने तिलक चढ़ा के जाला अब सोची भगवान सब करा के बेटी बहन दिल बानी छोटे लाल भाई जाना बड़ा लड़की के बाप तिलक दे के लौटे ले वो बड़ा लड़की के कैसन लागत हुई जब लोग घरवा आ जाते हुई तो लड़किया का रात भर नींद न लगी यानी अब हमारा कहीं चल जाए के बाद हमारे बाबजी तिलक चाह के आ गई जाए रात भर लड़की सुसुक कर रुएली इन लड़की खातिर मानो मटकोर एन लड़का किया कथा मटकोर उन्हें सीता जी किया का होता अरे उतारता अरे कति कवाए बाबा चढ़ल अगहन मास लेकिन हमने किया माता बहन लगावेला उतरत चैतवा बाबा चढ़त बैस लेकिन राम जी के बैसाख में शादी ना भई रहे राम जी का अगहन में बियाह भई रहे हमने किया अगहन में बियाह ना होला हमने किया अगहन में बियाह ना होला गाँव ना दोगा होई लेकिन बियाह ना होला हमने के पूर्वज बहुत चलाक रहे हमने के पूर्वज लोग बहुत चलाक रहे जो अगहन में बियाह शादी नहीं खे करत राम जी का अगहन में शादी हो गई तो राजगद्दी पर ना बैठले बनवास हो गई अगहन में लड़की के शादी जनक जी कैले तो आज ले लड़की नैहर के मुंह ना देखलो तो हमनियों के बाप दादा शादी ना कर ले जब सीता के दशा हो गई तो हमार बेटी आई कि ना आई यही से शादी दूगो काम हमन किया ना होला अगहन में शादी आ कभी भी गंगा के ऊपर अपना बेटी के बियाह मत करी कभी भी गंगा के अपना बेटी से लांघमाई मत काहे कि वह गंगा जी लांग के सीता गईली अयोध्या में लवट के आज ले नैहर के मुंह ना देखली लेकिन एबरा दहेज कति लोग को ही कह देता हई तो बहुत अरी तन गंडक हई नारायणी जी ये पर कर मुजफ्फरपुर तो शादी चली लेकिन गंगा जन पटना बाड़ी वो गंगा के ऊपर शादी ना करके सरजुग जी के मत हिलाए काहे कि सरजुग जी हल के सीता जी गई रही बबुआ तो
लड़की की हम माड़ो छवाई और लड़का के आंगन में हरीश कराई। अब लड़की किया लड़का किया दोनों आदमी किया एगो नेग होला एक के दिन है। अरे के कारा दुआरा अरे दुर्गा जी के दुआरा अरे बजाओ रे भैया यही जी हरिजन के मानर बाजेला इ लोकाचार हो। हमनी के पूर्वज लोग कितना होशियार रहे कि सब जात के लोग एक सूत्र में बांध के रखले रहे। ये हर जात के नेक बनावल जाई ताकि हमनी के जात एक जगह रहल जाई। बताओ पंडित जी के, हजाम के, पनिभारा के, कुहार के, लोहार के, बढ़ई के, हरिजन भाई के, यहाँ तक कि डोम के भी नेक दिया रहे जे इहो एगो काम करी है ताकि हमने के हिंदू फूटल ना जाई। ऐसे पहले टेंट फेंट कहाँ चले, लोग या तिलक बिया होगा तो लोग या से चौकी उकी आ जाओ, गुदरा बिछावना तकिया सब आ जाओ और वो तकिया पर लिखा जाओ चिरकुट का तकिया हो, हाई बेलना भाई के चौकी हो, हाई भवोरन काका के गुदरा हो, हाई घर भरन काका के हो। ई काहे खाती आवे जो इसे गांव में लगाव बन रही जे हमारा से रउआ जरूरत बा और रउआ से हमारा जरूरत बा। एवरा टेंट हाउस में जाइए सारा लेकर के आइए, पटीदार से कोई मतलब नहीं कौन मतलब है नहीं। अब पहले के लोग के मतलब रहे ये हमार चौकी आइल बा, हमार खटिया आइल बा, बिछावना आइल बा, आज हम भूये सूते तो लोग जाको जी खड़ा रहे जे अपन जग हो। अगर केसो फौजदारी बोल बा तो लोग जाई पतल चलाई, पानी चलाई, खियाई पियाई या खाए के बेरा धीरे से टकस जाई। आ ये बेरा का पटीदार बोल बड़े जे लोग खाता तिले कुर्सी लगा के नहर पर बैठल बड़े और जितने लोग खा के जाता पूछत जे भाई सुन बा का हो भाई का स्थिति बा। अरे पूरी सब्जी घट गइल है मर्दे, घट गई। बढ़िया भोल, बढ़िया भोल, इज्जत उनकर गई। अरे छोटा उनकर इज्जत कल की गांव भर के इज्जत गई रे। एक आदमी के इज्जत जाला कि गांव भर के इज्जत जाला, इहे सोच भाई बेरा के। अब पहले के लोग समझे जे गांव के इज्जत हो तो सबे खड़ा हो जाओ। आए बेरा लोग बुझाता जे उनका इज्जत से हमरा मतलब का बा। हलवाई तरकारी अभी कांचे उतरले बतले दू पतल लेके भाग गइले, पटियार लेके भाग गइले। आ कोई एक आदमी के खाना घट जाए तो कितना लमरी जाई गांव के कौन परवाह नहीं के। लागत मिठाई चले लइका लागत और सब प्लेट ले लेके भागे। बाप रे बाप, आंगे बीजे भी लेकर सब खोज आंगियो बीजे ना चाहे बे कहलई खाए खाती मारा मारी। एगो खाता तले एगो करेजे पर चढ़ल बा जे कब एकरा पथल के पपाथ दी। बुझाइल हरी जी उका कहिए बुझाई, इतने बुझाई तो अकेले 20 को पापड़ खोलते जकार्ता में। छोटे लाल भाई ईमानत बुझाई में कुछ दिया जाए कैशियर साहब मानत बुझाई में दे दी। यही से बड़ा डागा बाजता डागा, पहले मानर बाजे तो हमने के इतना रोग बियाद ना होके, पहले हमने के जन्म होके नु तो घर ही हो जाओ। अधगरी नहीं है नार कटी है, हमने के माई के पेट मढ़ी अपन लात से चढ़ के आ बीमारी सब खत्म। बेरा जन्म लेवे के बेरा हॉस्पिटल, आवे के दिन हॉस्पिटल, जाए के दिन हॉस्पिटल। का है या तो धगरी के इज्जत ना कोई सही होता, इज्जतवा कोई तो न हुई। अब सखी ले चला था माटी कोड़े कावाना बोले यही आवाज है दुप दुप के
तो गीत बदल गई। कहवा के पियर माटी कह के कुदार है, कहवा के पात सुहागी मटी कोड़े दास है, गंगा जी के पियर माटी सुन के कुदार है, अवधा के पाँच सुहागिन माटी कोड़े माटी कोड़े लो माता बहन जाके खेत में औने से गावते झूमर आवे लो। अब एबार नौकी झूमर कहिए सो हई नौकी पतोहिया आओ तरी सो ओगनी का कह जाए कि झूमर गईबू हो दुल्हन तो कह जे झूमर क्या बोलती है जी ई कही ए दिल आशिकाना जिया भिखारी काका के लमाट। आमा जी मैं भोजपुरी नहीं जानती हूँ। क्या जानती हो? ये झूमर क्या बोलता है? मैं तो ओ गाती हूँ क्या? ये दिल आशिकाना पहले के मेरा झूमर गाओ सकीना हाय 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 बहारे के अरे निहुराला अगला बहारानी निहुरिए के ए निहुरिए के देवर मुहानी रे खोले निहुरिए के देवर मुहानी कितना निमरी झूमर बा तो पत्नी देखी का कहतिया आगो लगोई बा देवर पाकल पनावा ना बिसारी हमारा सोया के सुरतिया ना बिसारी देखे तको वो मेहरारू रे बिया आगो हई हो मेहरारू न रहे का करिए बालम बेचारा तू तर तर मारब न जा रहा है भौजैया गावली सॉन्ग अरे साइकिलिया करे टुनु टुनु आ गइल राजा साइकिलिया करे टुनु टुनु आ गइल आ गइल राजा बजैहन बाजा आ गइल राजा बजैहन बाजा साइकिलिया करे टुनु टुनु आ गइल राजा माटी कुड़ के जब माई बहन आवे लालू आंगना
जब मेहरारू आवेली से ये भाई हाँ ऐसन ऐसन भजन गावेली सो वाह ये मरद भाग के खरियानी धो लेला बाप रे महमूली कबीर दास के भजन गावेली सो यही अंगनवा के पल पल दूर आ जहाँ जहाँ लात पर तहाँ बेइज्जती रे दादा अतले एगो कहतिया धान कुटुरे नटुआ धान कुटुरे आ अशोक भाई बोके ओ खरी में धान कुटुरे अरे कुटतानी ए सखी कुटतानी हमार मुसारा भूलैले तो कटुरा अने पंडित जी कहते जे का हो सवास दे बुलो तले एगो कहते आई पंडित जी रहुए में कूट दी सन अने बबुआ का हरदी चाहे लगता अंगना में आइए भगवान का हरदी चाहे जाता ये करा श्रद्धा हुई भगवान का हरदी चाह ली तू चढ़ा लिया अशोक भाई बोल सोने के कोठरिया में काचा हर दिया नाव ने आंगन वाली हले दुल्हा बारे सुकारा आए पनमा सन बबुआ पाकर फुलवा सन सुकारा जब हरदी चढ़ जाला तब भिनसारा पीतर नेवताला भिनसारा ई पीतर के हाजी आय ई पीतर के हा पीतर के हो हाँ जे तार लोग के खानदान में आग के भीतर चल गई अच्छा उहे ल पीतर तूहू ल चल जेबा भीतर तब पीतर हो जाइबो रौरा बादे नु तो हमरा सवा सोई तब न काहे रे वो कौआ खोइले बनी काजे ना तो तू पीला खा लो हमारे फेर में रहेला हां हमारे फेर में कितना ब्यास गइले हां सारण कमिश्नरी के खूंटा हो कतने भैंस अली गईली खूंटा वही जीवा हाँ लेकिन अब कितने जना भी बनहई तारे सब बकरी करसरी बांधे कोई खुलेबे न करे लेकिन अब पानी खा के सॉरी गइल बा हाँ हाँ बाबू कुत्ते कदम मैं सवेरे सवेरे का पानी खा के खूंटा सॉरी गइल बा बाबूया पीतर नेवतला के बाद वाह सवेरे कोहरवत के भात बनी उहे दुल्हा कोहरवत के भात खई है बताओ उहो चावरे के भात हो पानिए में बनल बा आगिए पर बनल बा बर्तने पे बनल बा लेकिन भात का नाम कोहरवत ऐसा कि वो दिन से दुल्हा कोहरल चालू कर दी है जिंदगी भरल बड़े फ्री में आऊ भात खइया तो वो दिन सब कपारे हाथ धके मेरा टिकली मांगतिया आलता मांगतिया पाउडर मांगतिया कहाँ से दिए दादा
अब खा कोहरत रहो जिंदगी भर कोहर आ सदर पोखरा खुनाई अरे के कर अब के कर भरी ले राजा दशरथ जी के पोखरा अब कोशिला रानी के भरी ले अरे माई बड़े बड़े भूना पर तू है अरे माई के कर बबुआ निया तू है अरे माई बड़े बड़े भूना पर तू है सब लगा अरे माई कोशिला रानी के बबुआ भी तू है रे मैयो। बढ़िया से साबुन लगा दो हाथ भीतरी को के लगाओ काले ओजी ले ले जो हथवा काले यहाँ तो कुल देवता बालो तहाँ ले जो ओजी जेबे तो अपने अशोक भाई बेटा जी है बबुआ जब नहवान हो जाला त राई जवाई नहीं छाला अब 1 मिनट का दी दुल्हा का माई बने भम ओरिजिनल माई बनी काहे जी लगे कर बाबजी पिठिया में हाँ लगे अन्हारा लहसुन कोड़वावे ए बरा ले लहसुन धल बा एको नहीं खेती टाइम से लगाओ बताओ काहे प्लान बा हमरा जाए के अच्छा है उठा तो बाबू 1 मिनट खाती तार माई बने नकली तार माई बने असली ना बने न तो तार पापा पूजिए जो उहे ही हो बन रहा है दशरथ वो ई बेटुआ का कहेला हो मुंह मारू के जब हम त नया साड़ी पहिरी ले तब बेटुआ हमरा के आंख मारेला बैल बाबा से भेंट करब आई देखनु आई साड़ियों कबो कबो धोखा में डाल देला एगो 80 बरिस के पुरानी सास पतो कली से अम्मा जी है तनी बनारसी पेनी ना नैहर जाता नहीं तो कहते ना रे सोगमारी हम पेने ना रे हमारी उम्र नहीं खेनु अत पेनी ना पोतोहिया मानत अली सब अब बुढ़िया के तब पहना दे तारी सब बनारसी साड़ी लड़का ले जाकर बस पर चढ़ा देता आ तले दूगो लड़का देखत त ई बुझल से जे कोनो नए ही त जाना पहू बैठतिया सीटवा पे हीरो वो जाके छुछु नरवा वही पे पड़ जाता अब बुढ़िया सोचते जे का जाने लाल सड़िया धोखा देता का एकरा के रे त जब बीरेकवा मारे बसवा नु तो जन छोकाड़वा रहे तो ओकरा देहिया में तुमसे आँख लड़ी है तुमसे आँख लड़ी है अब घुसकत घुसत जंगला कर बुझिए कहती आई बाप धोखा देला साड़ी का रे आई अब फिर में पड़ल बा स्टैंड में से तुमसे आँख लड़ी है तब सोचलस कि अभी गबड़ा दी हमरा के तब मुहा उघाड़ के कह दिया जिससे तेरा आँख लड़ी है तारा दादी से भी बड़ी है हाँ आँख लड़ी है ना तो तेरा दादी से बड़ी एको को दांत हो तो भाना आओ तो हमार बाबू तार नौकी माई बनता नहीं तार बाबजी दिल्ली चल गए तो गजियाबाद में हमरा से पहले बिया राई जवाई नया माई राई जवाई नया माई अरे देखी है रे केहू नजर ना लावे दुल्हाऊ के केहू नजर ना लावे ढकना
ढकना पर लात धो के हिल जा। हाँ आ तब नोह कटाला नोह रंगाला आ तब दूल्हा चौका पर बैठल है। अब तू अशोक भाई वो 1 मिनट खातिर दूल्हा के माई बनो। तू ओरिजिनल बना। तू 1 मिनट खातिर बनो तो दूल्हा के माई। हाँ ये ओरिजिनल बन जाई है। और तू बनबू तो फायदा होई। हम उनकर माई बने तो कोनो फायदा ना हो। त्रिभुवन ठाकुर बहई हई दूल्हा के माई बनल रे। मौर कहाँ बरे मौर? अभी रहुआ कंपनी में बनता। अरे पटहेरावा तोरा के 6 महीना पहले से बहना दिल बन रे। मौर मौर सीताराम की बहिना जो हेली नरियारवा के बाटत भैया हमरो नाइले की भैया आइल बारे कुर्सी पर बैठल बाड़े पैसा बिनु दवाइल बाड़े तो भैया भाऊजी के लुगारी बोले बाड़े उहे लेके आइल बाड़े। यही बात के भगिनिया गावली सब। अरे छपारा में कपाया भइले मामा हमरो गावहिले अरे मामा तो हवन में हर मऊगा में हरिया छोड़ के नावहिले। तारकेश्वर मामा इमली घोटावे आइल बनी। 5 गो आम के पल्लू हमरा बुझाई रहुआ चल गनी महाराज। कहाँ रह तनी रहुआ जी? आई हमारा तारकेश्वर बाबू 51 पे दिल बानी। हार्दिक अभिनंदन बा। वाह ए जी मामा लोग का करेला 5 गो आम के पतई ले आवेला आ 5 डंटिया भगिना के कटा देले आ भगिनवा अपना माई के हाथ पर थूक देला आ मामा पनिया के संग बहनिया के घोटा देले। आहा बाह रे हमनी के माई बाह। वाह बेटा के थूकल माई खा जातिया आ वो माई से बेटा लो अलगा हो जाता। जेते अलगा रहो हमरा मेहरारू के बड़ी गजन देता रे। तोरा एसी का हवा खोला के कौन काम बारे? सर्दी आ जेबे। हाँ कतना माई सर्दी झेल लेलो सब लगल करे के छाटे। जे माई बाप के सेवा ना करी ओ बेटा के जियले कुत्ता के जियले बराबर है बा। हाँ अब 5 गो पतैया यही में रह जाला। भाई कहले अपना बहन से जे बहिना आज से मुंह पर पतई लगा ले जमाना ठीक नहीं है। अब नया मुख्यमंत्री आवतिया घर में ते राज्यपाल बन के राजभवन धोली। वाह पतोह जब आ जाओ घर में तो सास बन जाई। पतोह आ जाओ तो सास बन जाई। हाँ केहू का पतो खराब ना हो। छोटे लाल भाई केहू का पतो खराब ना हो। जौन सास कहती है हमार पतो खराब हो उस सास पगला गल के दवाई दे दीजिए मर जाओ। बुढ़िया पगला बिया केकर पतो खराब हो। सब सास चाहेली से सास ये हमार पतोहिया सीता बन जाओ। अरे सोगमारी सीता बनाओगा तो पहले ते कौशल्या बन जो पतोहिया बन जा सीता आ तू तारुका बन कर रहबू। पतोहिया लिपस्टिक लगाती है बोर के तो बुढ़िया कटोरा में लेकर गिरिश खानी खा जाती है। आ कहता है ये पतोहिया में कमी बा। ऊ पहनती है 100 रुपया के साड़ी और बुढ़िया बनारसी मर झमकावे लगती है। आए हाय हाय एगो बेआसे के मेहरारू बिया नाम ना धरे। एगो बेआसे के मेहरारू हेजिले चूड़ी पहनले हेजिले। जय हो हमार औरत एक बे कह दिले दीदी पतो आ गइल बे ते हेतना चूड़ी रहुआ ना पहने के तो जानत नु का कहतिया ए बाऊ हम जन्मा जा मरनी तो नु ना मरी है। बताई ना है अजान जान जे बेटा के बियाह कइलो
ओकरो पसंगी जरता ओकरो पसंगी जरता ओहो अब कंपटीशन न कहले बिया पतो का लड़का होकर लगता तो जय हो अन्नपूर्णा माता जय हो। अच्छा अनाज खाइब एक मतलब भूख लागल भाई का अच्छा मैंने कौशल्या जी हाला कली बड़ी अंगना में कहली कोशिला रानी सज बहिना बाबू ससुरारी गई है दुआरा पर पहले के लोग का गावे चाकूनी हाथिया के दर दर मरिया है चकुनी जे हाथिया के दर दर हमरिया है ताई चढ़िया वेलदा मतवाला बेलावा काहे चढ़िया वेदा मादया दिला लेकिन एगो औरत लोग आवेला तो हमारा बड़ी शौक लागेला का सासू जी के अखिया में कद लगली मधुमखिया उनका आंखें में मध लागो रही सो कैसे में देखबदा मादया दिला तो एक मुट्ठी खरही के करबाया अब बताई जाओ ना बुढ़िया के आंख पर मधुमक्खी लग जाई अब वो जे ले जाके आगे जरावल जाए तो ओकर आँखिए ना जर जाई हो ई क्वेश्चन क्वेश्चन गीत चल रहे रे भाई आ तब बारात का निकाल जरा दूल्हा के सजाओ हां खड़ा हो जाए दुल्हा जामा जोड़ा आज मेरे राम की शादी है आज मेरे भगवान की शादी है बाबा आज मेरे राम की शादी है राम की शादी है मेरे भगवान की शादी है राम की शादी है मेरे भगवान की शादी है आज मेरे राम की शादी है आज मेरे राम की शादी है लगता है कि आज मेरे सरदार की शादी है जय श्री राम शादी है राम की शादी है मेरे भगवान की शादी है राम की शादी है मेरे भगवान की शादी है आज मेरे आज मेरे पापा की शादी है आज मेरे फादर की शादी है आज मेरे डैडी की शादी है आज मेरी मदर की शादी है आज तारा बाप की शादी है तो परम पिता परमेश्वर बापे न हुआ हमनी के सबकर बाप हुआ तब राम हमने के बाप ना हुआ है राजा राम राम के सार ना हुआ तो फिर रही का गई अब बारात निकलेला फिर 1 मिनट खाती माई बने के परी परीक्षा खाती बन जाए हमरो बड़ा लाश के गोजन बारे देवे रे पतोहिया बनरसी सरिया दय हरि पतो ये हमार छोटकी पतो है कुबेर बो है सुबेर भाई बाबू के परीक्षा ए नचनिया खूब खड़ा हो ए बैंड बाजा रेडी हो जाओ रेडी नचनिया बजनिया सजनिया हाँ ये लाउंसर फैलाउंसर हमनी के लवांड केकर बेड है जी अरे काशी मिया काशी मिया के बैंड पार्टी बा हेलो जाना में पिछली बादक अख्तर अली वाले बारात चली नचनिया नाचे के बा हम परिषद बबुआ के रेडी 1 2
एकर माने का होला हाँ जी इहे महतारी अंतिम छाती धराई एकरा बाद जीवन में माई छाती ना धरावली आ जब छाती धरावले तो भर भर आँख लोर हो जाला कि बाबू बड़ी परिश्रम से पोसले पानी बनिहारी क के ई पीला याद रखी हो इहे पिया के पोसले बानी शादी हो तो भूल जन हमरा के एक बेर औरी पीला ना तो हम भी सुखियो जाए कि मौसम ठीक बा ना हरि जी कहतनी हमू पियम उनकर बाबूजी एक बार छड़ी आई रहे हम अपने बाबू के पियते थे बूढ़वा कहते जो हम पिए बताओ यह माई छाती दरले बाबू याद करले जब बाबू है याद रखी हो सास मिल जाए तो भूलैया जन है पिया के पोसले बानी एक बाद माई जिंदगी में ना पियावे हाँ याद पर हो कैसे पोसली महतारी ई गीत हमरा रामानंद सागर के हो ओने चलो एक गरी दुल्हन अपना बियाह में नाचता छोटे लाल भाई तने रोज बुलावे के बाद दुल्हन नाचता घरी रेडी मन दो इंद्रासनी बाजा जाना के सिंहा कहल जाला कहाँ के डोम बजा होता मीर घास के देखिए छोटलाल भाई हई कहता है जो मीरगंज का डोम बजा होता आई हमार सार लगी है तो हम डोम बनी तो बहनिया डोमिने न भई कौना खानदान के बड़ी री भाई हम इतना कलकार हुई इनमें गीत सब सब बजाइए कसिम बेन देख लो उनसे निकला तब बटम कहता कसिम बेन वो जीत नहीं खेल कर अब बारात जब दरवाजा पर आ गया बैठी हो जा हो मैं मुंह कली हो मैं पूजा समिति से निवेदन बाकी है बजनिया सन के परछावन आवे बजनिया के लिए परछावन दे दी बाबू इतना ना लगन बजे घोड़ा हाथी खोजनिया तना मिलल हो तो एगो का करी चेमनी पर से गोदहिया लेके आ ये कम से कम एगो रही न एगो गदही एगो गदहा ले आइल बानी फिर हमारा तारकेश्वर बाबू लाई परछावन तारकेश्वर नाथ शिव जी के कह जाला कलकत्ता में बड़े ले लो तो कमेटी की तरफ से भी लो ये न प्रेम अनेक ब्याह शादी खर्चे की चीज न हो अब ये को दही ले नौकरों के दे दी
शादी ब्याह खचड़ा के चीज है ये हो। आई हमरा अमन साउंड सर्विस पुरस्कार दिले बनी बाबू के सुपन्ना बा दे दी खर्चा के ई घर ह अन्न धन दुइयो के लागेला हाँ खचड़ा के घर ह